वाह, वाह, वाह। ये कैसे हो गया? अरे तेरी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के, आप मन के यूट्यूब चैनल पूर्णिमा सीजी ब्लॉग में। और मैं आशा करत हूँ कि आप मन स्वस्थ और मस्त हो, और महू स्वस्थ मस्त हूँ आप मन के मया दुलार मा। तो संगवारी हो, मोर ब्लॉगिंग अभी स्टार्ट होथे सांझ कुन। तो मैं अभी काटने वाली हूँ सब्जी, करेला सब्जी, और पके वाला करेला हे संगवारी हो। थोड़ा मोर लुक भी चेंज लगत होही, काबर मैं आज थोड़ा ज्यादा ही तैयार हो गे हवों। काबर कि संगवारी हो, आज हरे चौदस पुन्नी। अब चौदस पुन्नी भी हरे, त ओकरो बहुत बहुत बधाई। और आज हमन मनाने वाली हन संगवारी हो गन्ना तिहार। त हमर घर गन्ना तिहार ला हमन हा चौदस पुन्नी को मानथन, एकादशी को नहीं मानन। तो हमर घर अइसने चलथे। और संगवारी हो, तो तैयारी ह चालू हो जाही अभी बनाए चनाए के कारण ना, मतलब तैयार होए के लिए समय नहीं मिले मोला, ऐसे करके मैं हर खाना पीना बनाए से पहले ही तैयार हो गे हवों। और साड़ी ला तो मैं सुबह से ही पहन ले हूँ, मोला बार बार ना साड़ी चेंज करना बहुत बोर लगथे। तो त्योहार व्यवहार के दिन में ना मैं हा सुबह से ही पहन लेथों नया साड़ी और शाम को फिर। तो संगवारी हो, अभी मैं काटहूँ करेला ला, पके वाला करेला हरे संगवारी हो, एकदम मस्त लागथे। तहन ओकर बाद तो फुर्सत ही नहीं मिलही ना, दिया फरा और का बोलथे, कांदा वांदा सब चीज, कांदा कोचई उबाले ल पड़थे, तो एकदम ज्यादा टाइम हो जाथे। तो टाइम मतलब मिले भी नहीं, और रंगोली वंगोली भी बनात रहे हूँ, तो बना ले हाबो मैं ह रंगोली मन अलग अलग, और ओहू मन ला आप मन ला नहीं दिखाए हाबो। और दिया बत्ती जितना बेर लगात रहूँ ना, ओतेक बेर दिखाहूँ मैं आप मन ला। चलो फिर एक बार फिर से आप मन ला चौदस पुन्नी के बहुत बहुत बधाई। और संगवारी हो, आप मन का बोलथे चौदस पुन्नी, मतलब कौन कौन संगवारी मन मानथो, मतलब बहुत झन मानत होही ना, जेकर जेकर यहाँ चलथे। तो हमन मतलब हमर माँ घर साइड तो एकादशी को ही मानथे, देवउठनी के दिन ही मतलब उनके पूजा पाठ होथे। और मैं जब यहाँ आए हूँ ना, तो यहाँ मन ह चौदस पुन्नी मनाथे, मतलब कि ससुराल में। और वहाँ रहा ना, तो मैं एकादशी उपास घलक रहत रहा, जेठौनी के दिन उपास रहना चाहिए कथे ना, मतलब तुलसी माता के विवाह होथे सालिग्राम साथ ता, त उपास घलक रखथे एकादशी को। तो मैं रहा हूँ, लेकिन यहाँ आए के बाद छूट गई, काबर कि यहाँ तो चौदस पुन्नी चलथे। चलो आप मन बने रहो ब्लॉग में। मैं हर का बोलथे करेला ल काट लेथों संगवारी हो, फिर का बोलथे दिया फरा घलक बनाए ल पड़ही, उबले वाला और मीठा वाला घलक फरा बनथे संगवारी हो। चलो आप मन ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, मैं करेला ल काटथों और बने रहो आप मन ब्लॉग में। और हंसिया से काटत हवो। हमर घर के गन्ना ह घलक आ गे हे। और आज के दिन ना गन्ना खोजबे त मिले घलक नहीं। जेकर मन घर जगोए रथे ना, ओकरे घर मन से मतलब कि ले ल पड़थे। और मार्केट में तो नहीं मिले, काबर कि सब एकादशी के दिन बेचा जथे। और हर बार ना हमन लेके आ जाए रहन, अब ये बार नहीं ला पाइस, काबर कि ओला फुर्सत नहीं मिलिस पति देव जी ला, त वो नहीं लेके ला सकिस। तो ए बार देखो ना, खोजो खोजो होके गन्ना, गन्ना घलक नहीं मिले। और जो जो पूजा के सामग्री रहथे, तहू मन ह मिले नहीं धरे संगवारी हो। बहुत मुश्किल होथे पूजा के सामान ढूंढे में। चलो आप मन बने रहो, अब मैं काट लेथों करेला ला। आप मन ला कौन कौन ला पसंद हे, तेन ला कमेंट में बताहू। वैसे तो करेला सब्जी मोला बहुत अच्छा लागथे, और पके वाला भी एकदम मस्त लागथे। तो चलो मैं काटथों ना संगवारी हो, फिर मिलथों। तो ए तरफ मोर करेला पूरा कटा गे, और करेला ला बघारहूँ, और ए तरफ कांदा कोचई ला भी उबाले बर चढ़ाहूँ। देखो आप मन, तो मैं कुकर में ही चढ़ा देथों, और ओकर बाद फिर दिया अउ फरा ला बनाहूँ मैं हर आटा ला गूंथ के। तो चलो आप मन ब्लॉग में बने रहो, मोर बाकी के काम ला मैं करथों, फिर मिलथों आप मन से। मैं आ गया छत में, काबर की लाइट जलाहूँ करके, लाइट ला जलाए बर आए हूँ संगवारी हो। छोटे लाइट देखो आप मन, जला लेव, काबर की शाम होगे ना, अंधेला होथे। अउ ए पास बनाए हो तुलसी माता कना, रंगोली। अउ ऐसे दिन में पड़ गे संगवारी हो, त एकन अउ कुछु छुअत घलक नी बनत हे, ना चूरी चढ़ात नी बनत हे, मोला कुछ भी करत नी बनत हे, काबर कि आज हरे इतवार, अउ इतवार दिन तुलसी माता ला छूना नी रहे ना, त हम कुछ करत घलक नी बनत हवे। बस का बोलथे, जो जो चढ़ाना हे तेन ला चढ़ाबो भर, अउ फूल ला बना दे हावो, अउ बाकी तो कुछ नी कर सकन। अउ लाइटिंग ला ओढ़न देखो, ए पार ले तो नहीं दिख सके, सामने से ही दिखी। अउ आज पुन्नी के चांद हरे, त पुन्नी के चांद के ला दर्शन करना चाहिए। देखो संगवारी हो, आप मन भी कर लेव, पुन्नी के चांद के दर्शन करना चाहिए, अच्छा रथे। तो चलो मैं नीचे जात हूँ, लाइट मोर जल गे, है ना, जगमग जगमग। अउ नीचे चलथों, मैं आटा वाटा सानहूँ। अरे हो, कांदा उबल गे मोर, कोचई अउ कांदा, देखो आप मन, उबाल डले हूँ। और ये तरफ दूध ला गरम करत हूँ अभी। अब एती पकने वाला है मोर करेला भी। रंगोली बनाए हूँ, तहन ला दिखात हूँ आप मन ला। ऊपर के तुलसी के दिखाए हाबो और नीचे में तुलसी माता कन अउ बनाए हाबो, जेकन भोलेनाथ है। बैक कैमरा से दिखात हूँ। तो देखो संगवारी हो, एक ना ऐसे वाला रंगोली बनाए हूँ, हैप्पी चौदस पुन्नी ऐसे करके लिख के। शॉर्टकट में दू दू तीन तीन जगह हो जाथे ना, त असकटासी घलक लाग जाथे। अउ तुलसी माता के चरण पादुका, अउ एक कन रखा है मोर तुलसी माता। तू अतनी बनत हे, त कुछ चढ़ात घलक नी बनत हे। अउ ए पास निकाल ले हूँ मेहर आटा ला, ओल गुथहूँ अउ बनाहूँ। अउ मैं बनाथों, ओकर बाद फिर आप मन से मिलथों संगवारी हो, काबर कि ना अतना सारा बनाना रहथे, हड़बड़ हड़बड़ काम हो जाथे। तो मैं बनाथों, फिर मिलथों, काबर कि पूजा करइया मन 8 बजे तक आ जाथे ना, तो जल्दी जल्दी हो जाथे। और एकर कारण ही मेहा टाइम नी मिले, इसे करके कंघी वंघी पूरा करके, साड़ी तो सुबह से पहन डले हूँ, आप मन ल बताए हूँ। तो चलो फिर बने रहो, मैं बनाथों अभी दिया अउ फरा के लिए। तो देखो आप मन, मैं बनात हूँ दिया अउ फरा, और ये पास सान ले हूँ फरा के लिए घलक मीठा वाला, और ये हर सिट्ठा वाला बनथे, हमर घर नमक मिला के संगवारी हो। तो दिया बन गे, और एती बनत हे फरा, और इतना बन अउ बाचे हे। तो चलो मैं बनाथों, फिर मिलथों आप मन से। अउ मैं डालत हूँ झारा में करके फरा बनात हूँ। तो मैं ह ना इसने वाला बनात हूँ, मोला इसने ही अच्छा लगथे। तो देखो ये दे सेव गारे वाला ही बनात हूँ मैं हर। वो वाला में ज्यादा वो लगथे मोटा मोटा, इसे करके वैसे भी बहुत टेस्टी लगथे। कभी कभी ना वैसी वाला बनात हूँ, और हर बार चेंज कर करके बनात हूँ, एक तो ऐसी वाला बनात हूँ और या फिर वैसी वाला बनात हूँ। तो कल बनाने संगवारी हो तो मैं बनवात हूँ पूरा ला फरा, ओकर बाद में मिलथों। और ए तरफ मोर फरा डलात हे और मोर भात ला डबकत हे। सब काम में एक संग के हो गे रेडी। देखो आप मन, इतना सारा बनाए हूँ और यहू बन गे, सब्जी बन गे, खाना घलक बन गे हावे। और बर्तन अभी देखो कितना सारा निकले, सब साफ करे हावो। और लइका मन अभी तैयार नहीं होए हे, ओमन आराम से होबो करके। और बचिस हे बस यही दिया फरा बनाए के, तो यहू ल बना लेथों। ओला मतलब कि हाथ से बनाए ल पड़ही, ओकर बाद फिर चढ़ाहूँ ओला गंजी में। तो चलो वहू ल बना लेथों मैं। तो देखो आप मन, फरा ला देखो, फरा अउ दिया ला अइसने उबालत होबो मैं गंजी में। कपड़ा बांध दे हो कॉटन वाला सूती के, अउ नीचे पानी है गंजी में, अउ ओकर ऊपर में मला डालत हावो। त दिया फरा ह अइसने उबलथे। अउ कई झन मन ला अपन अपन अलग अलग स्टाइल से आथे। अब मैं ह तो अइसने वाला ला जानथों, हमर यहाँ माँ अइसने वाला करे, त मैं अइसने वाला सीखे हावो। तो चलो बने रहो आप मन ब्लॉग में। अउ हमर चौदस पुन्नी के कैसे कैसे करथन पूजा पाठ, ते मन ला देख के आप मन आनंद लूहू। यहाँ पे मैं सब चीज बन गे, दिया फरा जो बनात रहे वहू हर उबल गे हावे, और अभी थोड़ा ठंडा होही ना, ओकर बाद निकालहूँ। और यहाँ पे लगात हूँ दिया बत्ती, तो तैयारी करके रखे रहबो। तहन आथे ना, फिर जेंट्स मन ह पहले देवता कमरा में पूजा करथे, ओकर बाद हमन करथन। तो फिर चलो संगवारी हो, आप मन बने रहो ब्लॉग में, मैं दिया बत्ती लगा लेत हूँ। देखो संगवारी हो, यहीं पे लगाए हो मड़वा तुलसी माता के, और ऊपर वाला में नहीं लगाए हो, काबर कि छुअत नहीं बनत रहिस हे, तो यहाँ पे लगे हे, सज गे हे। देखो आप मन करीब से। अउ बने रहो आप मन ब्लॉग में। जब घर के पूजा करही ना देवी देवता के, देवता कमरा में, तब फिर पहुँचो के ला आप मन ला दर्शन करवाहूँ। में मतलब पूजा करे बर जावत हे, तैयार होथे, अभी आ गे हे, मतलब मतलब कि मोर हस्बैंड जी, तो ओखर लिए निकालत हाबो। अउ एती घर के भगवान कन अउ तुलसी माता कन चढ़ाए बर, तो तीनों जगह में निकालत हूँ। अउ हमर यहाँ ना संगवारी हो तुलसी माता में चढ़ाथन बस, ओकन ज्यादा पूजा नहीं करन, दिया बत्ती लगाथन। अउ देवता कमरा में, मतलब देवता में चढ़थे हमर मन के, त देवता में होथे पूजा पाठ ह। त चलो निकाल लेथों अउ आप मन ला आगे देखे ल मिलही। तो देखो आप मन यहाँ सबो झन मन हा, मतलब घर में जितना मतलब सदस्य हे, है ना, सियान मन हा, जेंट्स मन हा पूरा आगे पूजा करे बर अउ पूजा दिया बत्ती लगात हेबे अउ सबो देख चढ़ाए हबन, ते मन ला एक साथ रखे हे, हूम धूप दिही, सबो झन एक एक करके बारी बारी से पूजा करही। अउ पूजा करे के बाद गन्ना ल भी इकट्ठा करके सब तोड़ही। अउ लेडीज मन बर अलग प्रसाद अउ जेंट्स मन बर अलग प्रसाद ऐसे बनही। अउ जेंट्स मन खाही इंचे देवता कमरा में, अउ लेडीज मन खाथन हमन हा, मतलब कि अलग से। तो देखो प्रसाद मन हे, अउ एक एक करके चाचा मन हा, सबो झन मन हा, एमन बरिया पारा वाला चाचा हरे, तेन मन हा करत हे पूजा, तो मन पूजा करही। ओकर बाद फिर लइका पीला पांगुरा सबो झन ला हूम धूप देवाथे, अपन घर के माता पिता देवी देवता के पूजा पाठ करथे। अब एती हस्बैंड जी घलक चले गे हाबे, अउ वहू हर ओखर मन के पहिली बड़े मन करत हे, चाचा मन ह, ओखर बाद फिर बेटा मन करथे, तहान फिर लइका मन करथे। ऐसी बारी बारी से सबो झन ह करके हूम धूप देथे देवी देवता के। अउ देखो यहाँ पे करत हवे पतिदेव ह, अउ लइका मन ह भी ओकर साथ में सब करही अपन अपन पापा मन के साथ में। अउ पहिली तो दादा मन कर लिस ओखर। तो बने रहो संगवारी हो आप मन ब्लॉग में। अउ हमर चौदस पुन्नी जेन ल मनाथन हमन ह घर परिवार के साथ एक साथ, तेखर आप मन आनंद उठाओ। अउ कमेंट में बताओ संगवारी हो कि आप मन के यहाँ चौदस पुन्नी मनाथे कि एकादशी मनाथे देव उठनी के, तो जरूर कमेंट करके बताना आप मन। अउ ब्लॉग के आनंद ल उठाओ आप मन। संगवारी हो, वहाँ जतना झन मतलब जेंट्स मन हे हमर घर परिवार के, है ना, तेन मन ह कर लिस पूजा। और अभी मैं हर जलाहूँ, जो दिया बनाए हन ना हमन ह, तेन ला घर में जला लेहूँ। अउ सब जगह रख देहूँ भगवान मन कना, है ना, सात दिया जलाथन तेन ला। अउ ओकर बाद में जाहूँ वहाँ प्रसाद खाए बर। तो चलो संगवारी हो, दिया जला लेथूँ अउ कर लेथूँ पूजा, ओकर बाद फिर मैं ह चलहूँ वहाँ प्रसाद ले बर। हो आप मन, मैं जला लेहूँ भगवान कना दिया, ये वाला जो बनाए हन ना अपन आटा के, वो वाला दिया जल गे। और जहूँ अब मैं ह प्रसाद लेला, ते बाकी दिया मन ला एक ठो दिया यहाँ पे रख देहूँ भगवान कना, और बाकी ओती चूल्हा साइड और भोलेनाथ कना, तुलसी माता कना, चौखट मन में सब में रखूँ संगवारी हो। तो अभी प्रसाद खाए जाहूँ, फिर मिलहूँ मैं आप मन से। तो आप मन, मोर दिया विया तो जल गे, अब एती निकाले हूँ घर मन में पूरा प्रसाद बांटे के लिए। अउ हमर घर टीना जाही बांटे ला, नहीं टीना? ये है ना प्रसाद बांटे बर आए रहिस हमर लइका मन ह। त ईशु पार्थ मन ह देवता कमरा में प्रसाद खाथे, त मैं लइका मन ला थमा देहूँ। अब सबो जगह बांट के आबे है, ठीक है, पूरा घर में। तो ठीक है, चल जा अउ प्रसाद बांट, अउ महूँ जाथों प्रसाद खाए के लिए। अउ एती पूरा दीपक वीपक लग गे हे, तो चलो वहीं चल के मिलथन आप मन से। तो देखो आप मन, मैं आ गे हूँ यहाँ प्रसाद खाए बर। ये देखो हमन के चलत हे सब झन के पार्टी। अउ गन्ना ह ढुल गे, अउ लास्ट में दिखा दिए कैसन कैसन गन्ना बाचे। ये देखो संगवारी हो, ऐसन ऐसन गन्ना बाचे हे। अउ झरती हो जाए। अच्छा, वो देऊ बाचे, वो तोर हिस्सा हरे का? त सब ना अपन अपन हिस्सा ल बने बने छाट के धर ले हे। अउ बाकी अब का हे, एकादशी के दिन मिलथे अच्छा से गन्ना। अउ हमर मन के होथे चौदस पुन्नी को, त थोड़ा खतम हो जा रथे गन्ना ह, त झरती मन ला खाथन हमन ना। आई टीना कहाँ गायब हो गिस या? त बेचारी ह देखो, त वो प्रसाद ला ना बांट के आइस टीना ह, अउ आखिरी में बांच के ना तेला अपन पियत हाबे। एती हानी है टीना। टीना। ओ दे, पियत हाबे टीना। अब एती एला देखो, मारत मोला। ये बठविया। कोन बोलिस रे मारे ला रे? ए दे। या। आई दरसू तहू गन्ना खात हस? है? अउ का ना? अउ दो एक दू ठन गन्ना। ये दोनों बहिनी ल देखो, कइसे गन्ना खाए बर कूदत हावे ने। ए पास में देवता कमरा में प्रसाद खात रहेंव, तो देखो हमर घर में छत में मोर पतिदेव लइका मन ह फटाका ला फोड़ दिस हावे, त मैं ह उंचे ले बनात रहेंव। सामने में तो आप मन देखे ही होहू, त आतिशबाजी करत रहिस हे। तो देखो आप मन, ये हरे हमर सती माता, अउ पूजा पाठ हो गे, सब खा पी के चले गे, अउ महू प्रणाम कर लेंव। अउ ये हरे हमर अंदर के भगवान, वो भी कर लेंव संगवारी हो प्रणाम हमर घर के माता पिता मन ला। अब जब तो संगवारी हो, खाना पीना पूरा हो गे अउ टाइम देखो 10 बज गे हे, 10 बज के 10 मिनट होत हे। हमन के पूरा खाना पीना हो गे। तो आप मन ला चौदस पुन्नी के फिर से एक बार बहुत बहुत बधाई। अउ बताना संगवारी हो आप मन कमेंट में कि आप मन साइड कोई मनात होही त अगर चौदस पुन्नी। वैसे अधिकतर मन हा एकादशी ल ही मनाथे अउ चौदस पुन्नी गिने चुने ही मन मनाथे। हमर घर चौदस पुन्नी ही चलथे। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला यहीं पे एंड करथों। मिलबो नया वाला ब्लॉग के साथ में। तो वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर दुहू, कमेंट कर दुहू, शेयर कर दुहू, अउ जेन नवा संगवारी हो तेन मन सब्सक्राइब करके ऑल के बटन दबा दू संगवारी हो। त मिलबो आप मन के साथ नया वाला ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि।